के पावन भुइयां, अउ बारंबार प्रणाम हे। अउ छत्तीसगढ़ के भुइयां में बसे ए सिंगपुर के माटी ला प्रणाम हे। अउ धन्य धन्य हे छत्तीसगढ़, अउ धन्य हे सिंगपुर के माटी जी, अउ धन्य धन्य हे संत समाज, धन्य इहाँ के नर नारी। मानस के संत समाज, एकनी बढ़ा देबे गुरुजी। अउ रात दिन जगई में का करबे, आवाज हर धुसिया जाथे ना। मानस के संत समाज, दया मया दुलार संस्कार के देवइया मोर महतारी बहिनी, ए गांव के पावन भुइयां ला राम यात्रा में सजइया, ए गांव के समस्त बुजुर्ग सियान, ए मानस समिति के अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, जतिक सदस्य हैं, आप जम्मो झन ला, अउ संगे संग जो हमर मानस मंच ला गति प्रदान करत हे हमर गुरु जी, आदरणीय संचालक महोदय जी, साथे साथ में जतिक झन बइठे हो संत समाज, छोटे छोटे बाल गोपाल तो से ज्यादा नहीं दिखत हे, दिखे बर, है नहीं? जो भी हैं, आप सब झन ला ज्ञान ज्योति मानस परिवार, ग्राम नाहनबिरी, हीरा खदान, मैनपुर, जिला गरियाबंद के लइका मन डहर ले कोटि कोटि प्रणाम हे। जावत हो का दीदी, चलो कोई बात नहीं। अब जेकर नसीब में जतिक रथे, ओतिक कथा सुनथे गा। अब कोई जो ला रोके, कोई आदेश नहीं हे, निवेदन भले जे कर सकथन। निवेदन हे बिट्ठो, कम से कम राम कथा ही एक घड़ी या दो घड़ी सुन ले। अब आपे मन नहीं रहो तो हमला कइसन लागही? हैं? वक्ता रही, संग में श्रोता रही, तब कहीं राम कथा के आनंद आथे। चलो कथा में आ जाथन, अब शुरू कर देथन। जैसे कि हनुमान जी हे, सबसे शुरू, मतलब बिल्कुल भगवान के याद करबे ना तो बिल्कुल साथ में हनुमान जी के याद करबे। अब सबो जानत हो हनुमान जी हे, हनुमान जी सब जानत हो। हनुमान जी के के झन भाई रहिन हे? सब जानत हो। के भाई रहिन हनुमान के? पांच भाई, है नहीं? हनुमान जी सबले बड़े रहिस हे, ओकर बाद ना हनुमान जी के भाई रहिस हे, एक के नाम मतिमान, दूसरा के नाम श्रुतिमान, तीसरा के नाम घृतिमान, चौथा के नाम केतुमान अउ पांचवा के नाम गतिमान। पांच भाई हनुमान जी के। देखे मैं हा खोल के अपन जिज्ञासु होई। हनुमान जी के जब ओकर बड़े भक्त हरे राम जी के ना, तो रामचरित मानस में खोज करेंव कि हनुमान जी के नाम के बार आहे रामायण में। खोजे, मिलिस 273 बार। के बार? 273 बार। जिज्ञासा बढ़िस, एक बार जोड़ के देखथों का, मने मातेश्वरी सरस्वती के देन, मोर कुछ नहीं हे। देने वाली कोन हे? माता हे। ओ मन ल उसकइस, खोज के देख। खोजे, 273 बार रामचरित मानस में हनुमान जी के नाम हे। अउ जिज्ञासा बढ़ गे, एकाएक जोड़ के देखे तीनों ला, तीनों अंक ला जोड़ के देखे, 2 अउ 7 अउ 3 ला। कतिक अइस? 7 अउ 2, 9, 3, 12। ये 12 में से का घटना हे? अउ आगे डहर हो गया, तब देखे ना कि रामचरित मानस में 1074 दोहा लिखे हे। कतिक? 1074 दोहा, 1 अउ 7 8, 8 4 12। बिल्कुल कुछ न कुछ तो खासियत हे। मन में जिज्ञासा बढ़ गे, मनन करत हों, चिंतन करत हों, एकाएक याद आइस ना, जब राम के नाम के खोज चलिस ना, तो राम के नाम आहे रामायण में, रामचरित मानस में 1443 बार। यहो जोड़ के देखो ना, 1 अउ 4 5, 5 4 9, 9 3, क्या संयोग हे? बिल्कुल सोच के, बिल्कुल गणित के एक अंक लेके गोस्वामी तुलसीदास ये रामचरित मानस के रचना करिस हे। माता सीता के नाम के जब खोज चलिस ना, तो सीता जी के नाम आइस 147 बार, 1 अउ 4 5, 5 अउ 7 12, ठीक। माता सीता जी लंका में के दिन ले रहिस हे? लंका में सीता जी हा 435 दिन, 435 दिन, 4 अउ 3 7, 7 5 12, ठीक। प्रसंग भी लिखे हे ना, तो 84 प्रसंग लिखे हे, 8 4 12। जन्म होइस राम के 12, महीना होइस 12, राशि होथे 12, मतलब अंक बिल्कुल मोर पक्का तन जमत रहय। त मैं ह सुरता आगे मोला बात ना, कि र अउ म ह रामचरित मानस में के जगह नहीं हे, कौन से चौपाई दोहा में नहीं हे। हमर छोटे छोटे रहन त हमर बबा मन पूछे घला, रामायण जथो रे, कतेक नहीं हे र अउ म कहिके, कौन से चौपाई में नहीं हे दोहा में कहिके। खोज चलिस छोकरू, जब खोज चलिस ना, एक खन ला आजे अमराहूं ती कुड़िया में रामायण पढ़त पढ़त, एक खन ला आजे अमराहूं मैं। 137 एकर पहली, आज अमराएंव 138। अउ सोच रहे हंव 138 होना चाहिए, तब कहीं संख्या मिलत हे 12 के, 1 अउ 3 4, 4 अउ 8 12। चले तो योग के बात हे, रामायण के बात हे, लेकिन आज भी हम देखथन ना कि रामलला के जो मंदिर हे, जो अयोध्या में बनिस, ये कब बनिस? 22 जनवरी 2024। ठीक, 22 जनवरी 2024, 2 अउ 2 4, 4 अउ 2 6, 6 2 8 अउ 8 4 12। संयोग इतना जो है, ये संयोग। तो आपके बीच में, चलो, आपके बीच में माँ सरस्वती मैया के भजन के बाद आपके बीच में वो प्रसंग ले बर जाहूं ना कि जहां आज माता सीता हे तो राम जी हे, लक्ष्मण जी हे, तीनों के तीनों काबर वनवास जात हे, राम ला कोन वनवास करिस? ये प्रसंग आपके बीच में दे बर जाहूं मैं हा। एक केवट जी के जो भक्त रहिसे, एक भक्त और भगवान के बीच में का घटना घटता हे, वो घटना आपके बीच में रखे के प्रयास करहूं। बोल सियापति रामचंद्र की जय। यदि आप मन बैठे रहो, यदि आप मन बैठे रहो ना, तो बिल्कुल मैं अपन जो उद्देश्य लिखे हूँ, राम कथा के माध्यम से माँ के करजा का संदेश जरूर दे के प्रयास करूँ मैं। बैठो तब, ठीक, चलो। कृपा के सागर मैया, तै मोर मन ला हरिया देना। मैं भटकत हवं एती ओती, सद्ज्ञान के रस्ता बता देना। चंदा सूरज सही ज्ञान के ज्योति, चंदा सूरज सही ज्ञान के ज्योति जला देबे माँ सुरी धारा, सुरी धारा शारद मैया तै सजा देबे ना, सुरी धारा शारद मैया तै सजा देबे ना। चंदा सूरज सही ज्ञान के ज्योति, हाँ, चंदा सूरज सही, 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 चंदा सूरज सही ज्ञान के ज्योति जला देबे माँ सुरी धारा, सुरी धारा शारद मैया तै सजा देबे ना, सुरी धारा शारद मैया तै सजा देबे माँ। सूर्य के तै महतारी, हंसा हे तोरे सवारी, ज्ञानी के देवैया, दाई महिमा हे तोरे भारी। सूर्य के तै महतारी, हंसा हे तोरे सवारी, ज्ञानी के देवैया दाई महिमा हे तोरे भारी। सूर्य देवैया शारद मैया, सूर्य देवैया शारद मैया उबार लेबे माँ सुरी धारा, सुरी धारा शारद मैया तै सजा देबे माँ, सुरी धारा। ऋषि मुनि गुण ज्ञानी, धुन ला गावे नर नारी, बिगड़ी हमरो बना दे मैया, मुख मा दे दे बानी। ऋषि मुनि गुण ज्ञानी, धुन ला गावे नर नारी, बिगड़ी हमरो बना दे दाई, मुख मा दे दे बानी। हंस वाहनी वीणा वादनी, हंस वाहनी वीणा वादनी, उबार लेबे माँ सुरधारा। सुरधारा शारद मैया तैं सजा देबे माँ। सुरधारा शारद मैया तैं सजा देबे माँ। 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 बोल राजा रामचंद्र भगवान की जय। चलो अयोध्या कांड, जहाँ आज एक भक्त और भगवान के बीच में का चर्चा होत हे। आज राम निकल गे 14 साल वनवास में, पिताजी के आज्ञा पाके। वो चर्चा आपके बीच में रखे बर जात हँव। रतहा कहय राम हो रामा, रामा हो सिया राम हो राम, हरि हरि। देख निषाद विषाद बसन राम, भजा दीन्ह यहि हरि हो राम। राम भजो सिया राम हो रामा, राम भजो सिया राम हो राम, राम भजो सिया राम हो राम। हे राम भजो सिया राम हो राम, राम भजो सिया राम हो राम। हे राम भजो सिया राम हो राम, राम भजो सिया राम। राम हा राजी बने के बेरा नहीं। काबर वो तो खुद मांग के आ रिहिसे, वो डहर नहीं जाओं, कथा डहर, डायरेक्ट ही प्रसंग में ले जात हँव। राम हा खुद कैकेयी ल मांग के आ रिहिसे, नानचुन रिहिस तब, वो कथा में नहीं जाओं। काबर मोरो कोई एक घंटा समय में। तो आज वो जात हे कहाँ? 14 साल वनवास में जात हे सुमंत जी महाराज ले जे। जब ले जे ना, बिल्कुल राजा अब तब बनने वाला रहिसे, अब तब बनने वाला रहिसे। 12 नंबर चौपाई ला खोल के देखो का होइसे, दोहा ला, दोहा ला। हर 12 में कुछ न कुछ खासियत हे। अयोध्या कांड के 12 नंबर दोहा ला काली घला जाग देखे। कैकेयी एक झन 12 बजा दिस अयोध्या के। ओकरे कारण आज राम 14 साल बर जात हे, वनवास जात हे, आधा बीच में गे। सुमंत जी महाराज देखत हे, तब का कथे जाने? राजा बने के बेरा में ये दे हो गे वनवास, करम के लेखा लिखाए मोर भाई। राजा बने के बेरा में हो गे वनवास, करम के भोग मिला। अवध होगे सूना, अवध होगे सूना, प्रजा रोवत ना, महलों में रानी, ये राजा रोवे दरबार में, दरबार में मोर भाई। ये राजा रोवे दरबार में, दरबार में मोर भाई। हे राजा बने के बेरा में होगे, होगे वनवास, 14 बरस बर जावत हे मोर भाई। अवध होगे सूना, अवध रोवत ना, महलों में रानी, राजा रोवे दरबार में, दरबार में मोर भाई। राजा रोवे दरबार में, दरबार में मोर भाई। आज राज दरबार सूना होगे, जात हे राम 14 साल वनवास। नर नारी मन देखत हे, कोन ला? राम ला देखत हे, सीता मैया ला देखत हे, लक्ष्मण ला देखत हे। जे गांव में जाए, वहां के नर नारी कैकेयी माथा ला गारी दे, कैकेयी जी ला गारी दे, कहे, "आज निर्मोही होगे, अतिक सुंदर लइका हे, हैं? फूल असन बहू सीता जी हे, ते वनवास भेज दे।" केहे बर लगे नर नारी, का कहत हे? निर्मोही, निर्मोही होगे कैकेयी दाई, बनवा भेजे सिया राम। निर्मोही होगे कैकेयी दाई, बनवा भेजे सिया राम। खूंटी मा रेंगत हावय ओ, ओ, खूंटी मा आज बिल्कुल कैकेयी जी ला दुनिया के मन, मतलब नर नारी मन बिल्कुल ओला कैकेयी लगा रहिथे। इतना सुंदर लइका मन हावे, आवत हे, कांटा खूंटी में रेंगत हे बिचारा मन ह, न तो गोड़ में पनही तक नहीं पहिरे, गोड़ में पनही घला नहीं हे, रेंगत हे बिचारा मन ह, जात हे। त यादव झन कैकेयी ला अच्छा कहे गा। नदिया के तीर में गे हे, है नहीं, नदिया के तीर में गे, जहाँ केवट जी महाराज अभी करके। त ओमन का कहे, तोरी जय हो, तोरी जय हो, जय हो कैकेयी दाई, बन मा भेजे सिया राम। तोरी जय हो, जय हो कैकेयी मैया, बन मा भेजे सिया राम। नैना हो गे हे सुखदाई, नैना हो गे सुखदाई, जिवरा ह जुड़ा गे, तोरी जय हो। उसने कहा था, आधा है, हर पक्ष के दू पहलू होथे, हार होथे त जीत होथे, दिन होथे त रात होथे, सबेरे होथे त शाम होथे, हर चीज के घटना दो पक्ष से होथे। अभी तो नदिया के तीर में खड़े हे। कहाँ? नदिया के तीर में खड़े हे, इशारा करत हे डोंगा डहर के, केवट भैया। हे केवट भैया, कितना जोरदार इशारा करत हे राम जी भगवान। कोन ला? केवट जी ला। अउ आज तक मैं केवट के नाम ला नहीं जाने, का नाम रहिस तेला, बहुत पता कर डारे। मैं खोजी प्रवृत्ति के हरों मैं। कई झन अलग-अलग बताइन, नाम तो होही, जरूर होही। बताइन, कोई नत्थालाल कहाय, कोई धीरायो कहाय, लेकिन काकरो सबूत नहीं हे। अउ बगैर सबूत के धर्म मंच में बात ला नहीं बोला जाय। अउ बस डोंगा के तीर में गे हे अउ केवट जी ला कहत हे, नदिया के तीर हे सिंगबेरी गाँव, नदिया के तीर हे। आजा आजा केवट भैया, आजा आजा केवट भैया, जाना गंगा पार हे, नदिया के तीर हे सिंगबेरी गाँव, नदिया के तीर हे सिंगबेरी गाँव। आजा आजा केवट भैया, आजा आजा केवट भैया, जाना गंगा पार हे। दुगली के तीर हे सिंहपुरी गाँव, दुगली के तीर हे सिंहपुरी गाँव। आओ आओ दीदी भैया, आओ आओ दीदी भैया, गावो सिया राम ला। केवट जी ला चिल्लात रहय, आजा केवट भैया, हमला जाना हे, गंगा के पार जाना हे। 14 साल बर हमला वनवास मिले हे। मझधार में खड़े हे कोन कोन? राम, लक्ष्मण अउ सीता जी खड़े हे। जे तीनों लोक के स्वामी, जे तीन डंका में पृथ्वी आकाश ला नाप दे, दू डंका में, आज वो गंगा पार करे बर गे हे। अब आज वही गंगा के तीर में खड़े हे, कइसे कहाथे? नदिया गंगा के तीर में खड़े रामे लखनवा, गंगा के तीर में खड़े रामे लखनवा, संगे में हवय सीता माँ, संगे में हवय सीता माँ। ये मोर भैया बड़ी ना हवय मजेदार, ये मोर भैया बड़ी ना हवय मजेदार। गंगा के तीर में रामा रामे लखनवा, गंगा के तीर में रामा रामे लखनवा, संगे में हवय सीता माँ, संगे में हवय सीता माँ। ये मोर भैया बड़ी ना हवय मजेदार, ये मोर भैया बड़ी ना हवय मजेदार, ये मोर भैया बड़ी ना हवय मजेदार, ये मोर दीदी बड़ी ना हवय मजेदार। तीनों लोकों के स्वामी मात्र गंगा ला पार करे बर आज केवट के लक्ष्मण जी कइसे हे केवट कथे, केवट के दिमाग खराब हो गे। केवट के दिमाग खराब। कोन ला कहे केवट हे? कोन ला कहे? अरे ते केवट हो जा, तोर भौजी केवटिन हो जाए, तोर भैया केवट हो जाए, तोर तीन झन दाई मन केवटिन हो जाए, तोर ददा दशरथ जी ओ केवट हो जाए। लक्ष्मण जी चुप्पे हो गे, चुप हो गे। कइसे केंवट कहि दिस, कइसे केंवट कहि दिस। राम ह देखथे लक्ष्मण डहर दिस, लक्ष्मण कथे, "काय भइया, मोर तो पूरा नशा उतार दिस," कथे। हव, मोर तो पूरा नशा उतार दिस, एके बार केंवट केहेंव तेमे मोर पुरखा ल झर्रा दिस कथे। कहे बर लग गे केंवट ह, नहीं भइया, मैं छोटे केंवट हरों, ये पार ले वो पार ले कथों, मैं छोटे केंवट हरों। गंगा के पार करत हों, ये पार ले वो पार, वो पार ले पार। अउ आप मन त कहाँ, ये भवसागर के केंवट हरो, भवसागर से पार करा देथों आप मन, बड़े केंवट हरो। बड़े केंवट हरो आप मन। ये दुनिया रूपी भवसागर हे ना, वहां से आप मन पार करा देथो। माता लक्ष्मी हे नहीं, माता लक्ष्मी का जब बामन अवतार में, भगवान विष्णु हा बामन अवतार में बलि ल मांगे रहिस नहीं गा, बलि मांगे रहिस ला, बलि ला का मांगे रहिस हे, मोला तीन पग जमीन दे कहिके, मतलब तीन गोड़ गा दे कहिके। भगवान विष्णु रहे ना, अपन विराट स्वरूप ला देखे, विराट स्वरूप ला। इतना बड़ी स्वरूप यहाँ भी दिखा सकत हे, लेकिन लीला करे बर गे हे भगवान, लीला करे बर हे। जैसन ओला रोल मिले हे, तैसा रोल करही तब तो फबही गा, है ना? जैसन ओला रोल मिले हे, जैसे करना हे, वो रोल करही तब वो फबही। एकर भगवान नहीं नाप सकत हे, नाप सकत हे। अपन विराट स्वरूप दिखाइस ना, तो सीधा पाताल लोक एक गोड़, एक गोड़ आकाश लोक, तीसरइया ला कहाँ रखों? तीसरइया पैर ला कहाँ रखों कथे ना, अउ राजा बलि बोले बर लग गे, मोर मुड़ी में रख दे भगवान कथे, मोर मुड़ी में रख दे। जैसे ओकर मुड़ी में रखिस, ब्रह्म जी जाके सात भंवर घूम डारिस। सात भंवर घूम डारिस अउ पानी ला धोइस, जहाँ से गंगा नदी ओकर नख से निकल गे, जेला प्रभावती के नाम से जाने। एतन माता लक्ष्मी खोजत हे, माता लक्ष्मी खोजत हे, नारद कथे, काय दाई कथे, ए नारद, काय मैया, तोर बबा ल देखे हस का? तोर बबा ल देखे हस? कथे, वा नी जानत हस का दाई? ओला तो बलि ले गे हे। कहाँ ले गे हे? पाताल लोक ले गे हे। पाताल लोक हे कहाँ? पृथ्वी के नीचे सातवां लोक, अतल लोक, वितल लोक, सुतल लोक, तलातल लोक, महातल लोक, रसातल लोक, तब कहीं आखिरी में पाताल लोक। वहां लेके गे हे वहां। तो कोई कइसे करों बेटा? कथे, ते जा ना दाई जा, बहिनी बन के जा, कथे, बहिनी। बहिनी बन के गिस माता लक्ष्मी जी हा, राखी बांधिस कोन ला? राजा बलि ला। अउ बोल बहिनी तोला का देंव? कथे, जेला ते द्वारपाल बनाय हस, द्वारपाल ला मोला दे दे। बोलिस ना, भगवान ला बोलिस ना, जब भी मैं घर के अंदर जाऊं तो तोर दर्शन होय, जब भी घर के बाहर निकलों तोर दर्शन होय। भगवान फंस गे, कब निकल जाय, कब अंदर आ जाय। भगवान ला भी द्वारपाल बनना पड़ गे। माता लक्ष्मी जाके रक्षाबंधन ला मानिस अउ छुड़ा के लाइस। तीजा, तीजा जानथो ना? हो, छत्तीसगढ़ के मुख्य त्योहार हे हमर नारी प्राणी मन के, हो, जानत हन। तीजा, तीजा ला कबे ना सबसे पहली उपास कोन रहिस? माता देवकी। वो परेशान खा गे रहिस हे कंस के अत्याचार से, लइका बच जाय, मारत जाय, लइका बच जाय, मारत जाय, परेशान हो गे रहिस हे ना। तब अंत में जाके माता देवकी रहय तेन का, वही का तीजा के उपास रहिस हे, नहीं, तीजा के उपास हो रहिस गा माता पार्वती जी। एक कमरछठ उपास रहिस, कोन हा? देवकी जी। कमरछठ। आप मन जानथो ना कमरछठ? अजी मउहा के पतरी, अजी मउहा के पतरी, अउ पसहर के भात। अजी मउहा के पतरी, अउ पसहर के भात। मिंझर के जब चुरथे भाजी के छै जात, ये कमरछठ, ये कमरछठ ये दीदी मोर लइका बर उपास ये कमरछठ। महतारी मन लइका बरी रहिथे गा उपास, महतारी मन लइका बरी रहिथे गा उपास। जुग जुग जिए मोर लइका, इही हे विश्वास, ये कमरछठ ये, ये कमरछठ ये बहिनी मोर लइका बर उपास, ये कमरछठ ये। माता देवकी जी प्रथम बार कमरछठ उपास रहिस। जब वो पार करने वाला रहिस हे ना, त वही टाइम में का बोलथे केवट जी महाराज ला, कोन हा? राम हा। वो कहे बर लगे केवट ना, मैं जानत हूँ कि तोर गोड़ के धुर्रा में का हे, हैं? जादू हे। तोर गुटक में जो जादू हे, जाने हँव मैं ना, पथरा असन तो नारी बन गे, त मोर डोंगा के का रही? तब बोले बर लगे, का बोलत हे? मोला गोड़ ला धोवन दे राम नाम। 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 ये गोड़े के धुर्रा में जादू भरे, हाँ, हाँ, गोड़े के धुर्रा में जादू बने, अउ पथरा बन गे नारी, पथरा बन गे नारी, मोला गोड़ ला धोवन दे राम नाम, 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 मोला गोड़ ला धोवन दे राम नाम। ये मत बोले बर लगे भगवान, ना, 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 ना। मैं सुने हँव ना, मैं सुने हँव, कथा में सुने हँव, देखे तो नहीं हे, सुने हँव कथा में। जब ते गे कहाँ, 12 दिन बर गे, ते केहू करा 12 गे, अब्बड़ जगह थे 12। 12 दिन बर गे विश्वामित्र के साथ में ना, तो बीच में अहल्या के जो मतलब प्रेम रहिसे अहल्या, हैं? अइसे मानस में प्रेम तो कइयों जगह हे, सत्य प्रेम अइस, तत्व प्रेम अइस, अधीर प्रेम अइस, अधीर प्रेम अहल्या, निर्भय प्रेम हनुमान जी, चेतक प्रेम जनक जी करिस, चातक प्रेम लक्ष्मण जी करिस, पद के प्रेम भरत जी करिस, मगन प्रेम सबरी जी करिस, अउ केवट जी के अटपटे प्रेम। ज्यादा तो नहीं जानों, लेकिन जानत ही मैं बतात हँव। अब आप मन तो मानस के मर्मज्ञ बिच्चे हो, मोर आगू में मोर औकाते का हे। जंगल गांव के रहवइया, पैरी नदी के नीचे मोर गांव हे। जहाँ पैरी नदी निकले हे ना, नाम तो सुने हो, देखो तो बस ओकर तरीच में हे मोर गांव। डोंगरी ऊपर ले निकले हे आधा बीच ले पैरी नदी हे, हमर घर ले दिखत हे मंदिर हे। तो आज उही केवट जी कथे ना कि तोर गोड़ में धुर्रा भरे हे। सुने हँव कथा में, माता अहिल्या ल तारे रहे ते पथरा बन गिस ते नारी ला। अउ आज मोर डोंगा हे कठवा के। अब हो सकथे तोर गोड़ के धुर्रा गिस, तोर गोड़ के धुर्रा गिस, त मोर नाव ह नारी बनिस, त मैं कइसे करूँ? मैं त असने गरीब आदमी। हैं? कहत हे, हैं? जनम जनम ले देखेंव तोला नैना मोर तरसे। जनम जनम ले देखेंव तोला नैना मोर तरसे। रघुरैया मोर, कइसे करँव गंगा पार। रघुरैया मोर, कइसे करँव गंगा पार। सात जनम ले देखेंव तोला नैना मोर तरसे। सात जनम ले देखेंव तोला नैना मोर तरसे। रघुरैया मोर, कइसे करँव गंगा पार। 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 सात जनम ले देखिस केवट, सातवाँ जनम में अमरा रहे। सबसे पहिली जनम विश्वजीत नाम के राजा रहिस, प्रथम जनम। भगवान के चरण नइ पाइस। फिर हुहू नाम के वह गंधर्व बन गे, तो पर भी भगवान के चरण नइ पाइस। चंडाल बन गे, तो पर भी भगवान के चरण नइ पाइस। अउ बहेलिया बन गे, तो पर भी भगवान के चरण नइ पाइस। लकड़हारा बन गे, तो पर भी भगवान के चरण नइ पाइस। कछुआ बन गे, छठवाँ जन्म ओकर कछुआ जन्म, तो पर भी भगवान के चरण नइ पाइस। आज पाए केवट जन्म में, सात जन्म में, ये सातवाँ जन्म आज मौका मिले हे। तब एक प्रश्न उठ जाथे, का एके ठन डोंगा कइसे रहिस होही? जब भरत जी गिस अपन विशाल सेना लेके ना, राम ला मनाए बर ना, तो कई हजार डोंगा रहिस हे। अब जब राम गिस तब एक ठन डोंगा रहिस हे। काबर रामचरित मानस में ना 41 झन ला वरदान मिले हे, 61 झन ला श्राप मिले हे। वरदान अउ श्राप के पूरा कथा के भंडार हे। तो केवट जी ला भी का वरदान मिले रहिस हे। एक दिन के बात हे, केवट जी जंगल गे रहय, उहाँ के राजा रहय निषाद राज, वो गे रहय शिकार करे। शिकार खेले बर गिस ना, प्यास के मारे तड़फत रहय, तड़फत रहय प्यास के मारे। केवट ल अमरइस हे, भैया केवट, मोला पानी पिला दे जी, कथे। इही केवट हरे, जे पानी पिला रहिस हे। तब बोलथे राजा गुहा ना, ते मांग केवट, तोला का देंव कथे ना, तब बखत आही ते दिन मांग लूहूं। जे दिन बखत आही वो दिन मांग लूहूं, जइसे कैकेयी बोले रहिस हे दशरथ ला, वइसे आज कोन बोलिस? केवट जी महाराज बोलिस, जब बखत आही तब मैं मांग लूहूं कथे। आज बखत आ गे, राम आवत हे, सुने राम आवत हे, जाके निषाद राज गुह कर कथे, ते मोला दूहूं कहे रहे तेला दे कथे। कब के बात हे? तब के बात हे। उही दिन के जंगल गे रहे ते दिन के, जंगल गे रहे, प्यास में मरत रहे, ते दिन बोले रहे, जे मांगबे ते दूहूं, आज मोला दे कथे। का दूं बता कथे। ते जाके मुनादी करा दे, राम काली आवत हे, राम आवत हे ना, तो बिल्कुल ते ये हांका परवा दे कि काली एक केवट के सिवाय काकरो डोंगा नहीं रहना चाहिए, बस यही चीज मोला दे दे। वचन में फंसे रहय निषाद राज गुह। ठीक हे किहिस, जाके हांका परवा दिस मंत्री के द्वारा कि कल ये केवट के सिवाय काकरो डोंगा ये घाट में नहीं रहना चाहिए, सब अपन अपन डोंगा ला लुका दे। एक ही डोंगा रहिस। सात जनम ले ओ तरसे हे बिचारा। तब राम बोले बर लगे, केवट ला का बोलत हे, हैं? धोले धोले चरण ला केवट भैया, गोड़े के धुरा में लगे तोर पानी जी। धोले धोले चरण ला केवट भैया, गोड़े के धुरा में लगे तोर पानी जी। ए कठवा के डोंगा कठवा पतवारे, कठवा के हावय तोरे कठौता जी। ए कठवा के डोंगा कठवा पतवारे, कठवा के हावय तोरे कठौता। ए धोले धोले चरण ला केवट भैया, गोड़े धुरा में लगे तोर पानी। धोले धोले चरण ला केवट भैया, गोड़े धुरा में लगे तोर पानी। धोले धोले चरण ला केवट भैया, गोड़े धुरा में लगे तोर पानी। हाँ न भैया केवट धोले। ओ तन डोंगा ह ना, डोंगा ह तिलमिलात रहय। मोला ए बात ह, मोला सुरता आगे, आज आपके गांव में घटना घटे हे। आपके जो मंच समिति हे ना, चारों मंच बर, वो घटना से संबंध हे। हव, सुरता आगे मोला। ओ डोंगा ह ना तिलमिलात रहय, तिलमिलात रहय। काबर? डोंगा ह का रिहिस पिछले जन्म में एक बहुत बड़े कलाकार रहिस, गंधर्व कलाकार। अउ वो कलाकार रहिस हे, जाके ना दुर्वासा मुनि बइठे रहय, का में, तपस्या में, तपस्या में बइठे रहय, तेकर कर जा रहय वहाँ। अउ कहत हे, बइठे हस ते हा, मोला देख, मोला कहाँ कहाँ नहीं पूछे, पृथ्वी लोक में पूछथे, इंद्र लोक पूछथे, ब्रह्मा जी पूछथे, विष्णु जी पूछथे, हैं? मोला हर कोई पूछथे, मोर में ये ताकत हे, सामर्थ्य, तपस्या में बइठे हस, तोला कोन पूछही कथे। दुर्वासा मुनि के दिमाग खराब हो गे। जा रे, श्राप दे दिस उही करा, जा, जा ते पेड़ बन जा। अब अइसे पेड़ बन कि तोर ऊपर मनखे मत चढ़े। श्राप। वो बेचारा तपस्या में बइठे हे, अरे अपन डिंगई मारत रहय, हैं? ये हा डिंगई मारत रहय। आज एक ठो मंडली नीस नहीं गा, गरीबन वाला नीस। हो सकथे बेचारा कोई प्रॉब्लम रहिस होही। मैं कहता हूँ, काबर कि महूँ घटना घटथे, मोरो साथ घटथे, हैं? आज तो कम से कम एदे पांच झन घला गेन, कभू को तो चारे झन निपटत हूँ भैया, का करूँ? काबर? समिति तो मोला कही, समिति हा मोला बोलही, ए मन नहीं कहा हे, कइसे भैया? मोला बोलही, आगू डहर मोर रस्ता लाइट गोल, आगू डहर मोर लाइट गोल, ठगरा मंडली। बोलही कि नहीं बोले? समस्या ल मैं जानहूँ। तो वो ह जाके ओकर का घमंड मारत रहय दुर्वासा जी के, वो श्राप दे दिस। फेर माफी मांगिस, नहीं गुरुदेव, बताओ मोर से गलती हो गे, मोला माफ दे देव कथे। तब ओला कथे, जा, जब रामावतार होही त्रेता युग में ना, जे दिन तोर ऊपर पैर रखही, ओ दिन तोर तरन तार होही। ओ सेमर के पेड़ बन गे, अउ वही सेमर पेड़ के का डोंगा बने हे, आज भी सेमर पेड़ के ही डोंगा बनथे। देखत रहा हे, ओ केवट लगा रहिथे डोंगा, केवट लगा, अरे जा ना, जल्दी कर ना यार, जा ना, मोर दिमाग खराब करथस, ते तर गे, मोला तो तरे ला दे भैया। त केवट जी महाराज आज सुंदर ओकर चरण ला धोवत हे। काकर? राम के चरण ला धोवत हे। हौ, राम के चरण ला धोवत, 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 धोवत ना, जब प्रभु हा एक गोड़ ला धो डारे केवट के ना, फेर दूसरइया गोड़ ला धोई केवट जी हा, एक फेर रेती हो जाए, फेर गोड़ ला में रखे, फेर रेती हो जाए। सत-सत बार धोइस एक अक्खन गोड़ ला, एक अक्खन गोड़ ला सत-सत बार। अउ जब धोइस ना, तब फिर अब सात बार होगे, त अब का करे? रेतीच हो जाथे। भगवान, एक काम करो, आप एक काम करो ना, जइसे आपके पैर ला धोहूं ना, तो आपके पैर ला मोर हाथ में रख देबे कथे। आपके एक पैर ला मोर हाथ में रख देबे, भुइयां में मत रखबे कथे। भगवान कथे, अरे मैं तो गिर जाहूं त कथे, मैं गिर जाहूं ना। दाई मन हा लइका ला नहवाथो नहीं, नहवाथो नहीं गा, धमेला में पानी में कहीं में, त बिल्कुल एक खन गोड़ ला उतारथो, लइका गिरे ल धरथे कि नहीं धरे? गिरे ल धरथे ना, त का कथो तुमन? अउ मोर मुड़ ला धर रे, हैं? मोर मुड़ ला धर, नी गिरस कथे, सहारा। त भगवान ला बोले, एक पैर ला मोर हाथ में रख, गिर तो जाहूं केवट जी कथे, नी गिरस, मोर मुड़ ला धर। देख कितना चतुर, नी गिरस, मोर मुड़ ला धर कथे। भले केवट अनपढ़ रहिस हे, लेकिन बड़े बड़े डिग्री वाला फेल कर दिस। भगवान के जे सोच रहिस हे ना, भगवान के जे एक भक्त अउ भगवान के देख एक मिलन होथे। वो इतना चतुर रहिस भक्त हे ना कि भगवान ला मजबूर कर दिस कि मोर मुड़ में हाथ रख, आशीर्वाद दे। भगवान मजबूरी, डोंगा पार करना रहय, गंगा पार करना रहय, एक हाथ ला मढ़ाइस हाथ में, फेर वो हाथ में रखिस, ओकर मुड़ ला धर लिस भगवान के। अब बिल्कुल धरे के बाद वो कहाँ ले जाथे? वो बिल्कुल डोंगा में ले जाथे, पाय के ले जाथे। हो सकथे फेर रेंगिस तब, फेर रेंगिस, फेर रेती हो जाही, मोर डोंगा के का हाल होही? अब आज ले जाके कहाँ डोंगा में पांच झन बइठे हे, पांच झन, अउ पांच झन बइठे हे। एक केवट जी महाराज, एक निषाद राज गुहा बइठे हे अउ राम लक्ष्मण सीता जी बइठे हे। आधा बीच में चक्कर चलात हे, आधा बीच में लेज के चक्कर चलात हे। कोन हा? केवट हा पार करबे नहीं करे। अउ जब पार नहीं करे ना, पार नहीं करे तब राम जी ला बोलना पड़ गे, केवट भैया, अरे जल्दी ले जा ना जी, हमला गंगा के पार जाना हे, ओ पार ले जा कथे। केवट जी क्या जोरदार जवाब दिस, देखो भगवान। आप मन ना तीने चार चक्कर में असकटा गेव अउ हमला 84 घुमाए तब कथे। हमला 84 घुमाए तब कथे। लक्ष्मण देखथे, कब घुमा डारिस? बचपन लेकर साथ में हंव, बचपन लेकर साथ हंव, मैं नहीं जानंव, वे कइसे जानिस कि हमला 84 घुमाए तब कथे। राम ल कथे, राम इशारा में समझ गे, हैं? वो केहे बर लग गे ना, हमला ना 30 लाख बार चार गोड़ वाला जीव जंतु में घुमाए। के बार? सब घूमे हन 30 लाख बार। कोई दिन घोड़ा, कभू हाथी, कभू कुकुर, कभू बिलई, 30 लाख बार हमला ओ योनि में जन्म दे। अउ ओला जब त्याग करे ना, तो 20 लाख बार हमला पेड़ पौधा बनाए। जोड़त रहो। कतिक होगे? 50, हैं? 11 लाख बार हमला कीरा मकोरा बनाए, कोई दिन भुसड़ी, कोई दिन माछी, कोई दिन सांप, कोई दिन डेढ़ू, 11 लाख बार ओमे घुमाए, 10 लाख बार चिरई योनि में जन्म दे, 9 लाख बार हमला मतलब पानी के रहवइया जीव बनाए, अउ 3,99,999 बार बेंदरा के योनि ल जन्म दे, तब कहीं लेखन एक ठन बाँच गे, तब हमला ते मनखी के तन दे, 84 घुमा हमला न प्रभु कथे। कितना जोरदार बोलिस। हमला 84 घुमा हस, ओ दिन तो हम आप ला कुछ नहीं बोलेन, आप तो तीने भांवर बोलत हो। तब बोले बर लगे, केवट बोलथे ना, एक काम कर प्रभु, अपन गंगा के बीच में आओ, गंगा के बीच में आ हो, मोर पुरखा ला पहिली तारो, गंगा मैया के जल से ना मोर पुरखा ला ही चले तार, तब तोला गंगा के पार ले जाहूं कथे। बिल्कुल राम ला करना पड़ गे, गंगा के पार जाना रहय, ओकर पुरखा ला तारत हे। देखो, ओकर पुरखा ला वहां से पानी देथे। कोन देथे? राम देथे। इतना वो केवट जी चतुर रहिस हे, का धन्य धन्य हो केवट जी। ते पाके कथे घला का, धन्य धन्य केवट भैया, धन्य धन्य केवट भैया, पुरखा ला तोरे तारी यारी। धन्य धन्य केवट भैया, धन्य धन्य केवट भैया, पुरखा तोरे, ए पुरखा तोरे तरे केवट भैया, पुरखा तोरे तरे, पुरखा तोरे तरे केवट भैया, पुरखा तोरे तरे। धन्य धन्य केवट भैया, पुरखा तोरे, पुरखा तोरे तरे। धन्य धन्य केवट भैया, पुरखा तोरे तरे। ए पुरखा। केवट के पुरखा तरगे, केवट तरगे, पूरा पुरजो तरगे। जइसे गंगा पार होइस, तो जाके वो पार जब ले राम चल दिस, लक्ष्मण चल दिस, सीता जी चल दिस, राजा गुह चल दिस। मुंदरी कथा हे, जबरदस्त कथा हे। हव, बिल्कुल सुन के जाहू, गंगा पार करा दे हंव, बिदा बिदा कर देथंव, ओकर बाद ही बिदा लेबो। अउ जइसे कि ओ पार होइस, अब सोचत हे राम ह देंव ते देंव काला, हैं? बेचारा ह मजदूरी करे हे, बनिहारी करे हे, महूं बनिहार आदमी बर हे बा। मैं तो 28 साल हो गे थे, दूसर घर नौकर लगथंव ते हे भाई, 28 साल हो गे। तो मुंदरी ला निकाल के सीता जी ह दिस कोन ला? राम ला। मुंदरी के एक जगह पहिचानत हे ना कि हनुमान जी ह मुंदरी ला कोन ला दिस? सीता जी ला। अउ हनुमान जी ला कोन दिस? राम दे रिहिस हे। अउ राम ला कोन दे रिहिस? सीता जी दे रिहिस हे। ही करा, त सीता जी ला कोन दे रिहिस? सीता जी ला मुंदरी कोन दे रिहिस हे? जब माता सीता के बिहाव होत रहिस ना, माता सीता के बिहाव होत रहिस हे, तब सब झन टिकावन में टिकिन, अपन अपन जो भी टिकना रहिस टिकिस ना, त एक नारी, सामान्य वर्ग के नारी एक आइस, वो आके माता सीता ला पोटारिस, गोदी में ले हे माता सीता ला। अउ जइसे माता सीता ला ले हे ना, तो दूनों में रोवई चालू। बात मात्र सीता जानत रहिस हे, सीता के सिवाय कोई नहीं जाने कि नारी कोन हे। मात्र माता सीता जानत रहिस हे बात ला। दोनों के दोनों रोवत हे, घर परिवार रोवत हे, दाई ददा मन रोवत हे, अउ ओकर रोना ला सुन के ना, अरे घरतिया ते घरतिया, बरतिया मन घला रोवत रहय। अउ जइसे बरतिया मन रोइन ना, राम ला सोच में पड़ गे, ये कोन हे? राम ला सोचे ल पड़ गे ना, ये कोन हे? राम ह कुछ पल के लिए अपन स्वरूप ल ना नारायण में के ध्यान में लीस ना, तो स्वयं धरती माता रहिस हे। बोल दे धरती मैया की जय। राम सोचे बर लग गे। राम सोचिस, कितना जोरदार पीला लाइट के बाद हो भी गे, पार भी हो गे। कथा ल इही करा घला विराम दे देथन। अउ महाशिवरात्रि पर्व आवत हे, तो चलो आपके बीच में एक भगवान शंकर जी के एक भजन आपके बीच में रखे बर जात हों। महाशिवरात्रि के पर्व हे, वही भजन के बाद हम आपसे विदा लेबो। अउ कभू जियत जागत रहो मोर दाई ददा हो, अउ कभू हमला मौका मिल जाही राम कथा कहे के, ते जरूर हम एक प्रयास करबो। बोल लखन सिया रामचंद्र की जय। आगे आही शिवरात्रि फागुना महीना, आही शिवरात्रि फागुना महीना, धोवा चाउरी के संग म चढ़ाओ बेले के पतिया काला भुंडा वाले। डमरू वाले बैजा वाला महादेव मैं तोरे वाले, ये महाराज गा डमरू वाले। डमरू वाले, बइला वाला महादेव, मैं तोरे पूजा करिहौं डमरू वाले। डमरू वाले, बइला वाला महादेव, मैं तोरे पूजा करिहौं डमरू वाले। हाथे म त्रिशूल, माथे म चंदना। हाथे में त्रिशूल, माथे में चंदना। तोरे जटा ले बोहावय बाबा जजारन गंगा गा गा बइला वाले। डमरू वाले, बइला वाला महादेव, मैं तोरे पूजा करिहौं डमरू वाले। डमरू वाले, बइला वाला महादेव, मैं तोरे पूजा करिहौं डमरू वाले। गले में हवे सांपे के माला ना। गला में हवे सांपे के माला ना। तोरे कमर में छाला योगनी, नंदी के सवारी गा भोले बाबा। डमरू वाले, बइला वाला महादेव, मैं तोरे पूजा करिहौं डमरू वाले। आही शिवरात्रि फागुना महीना, आही शिवरात्रि फागुना महीना, धोवा चाउर के संग में चढ़ावों केले के पतिया गा गा।